वतन लाइ विखूं अने अॻिते वधायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायो। वतन लाइ विखूं अने अॻिते वधायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। ख़ामोशी में गुज़रियो आहे वक़्तु काफ़ी, हाणे कोन सहंदासीं ज़ुल्म नाइंसाफ़ी। धारियुनि खे पंहिंजे तर मां भॼायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। घुमण लाइ किथां खां हुआ माण्हू ईंदा, सोचो कोन थर जा अहिड़ा हाल थींदा। वेही न वधीक वक़्तु हाणे विञायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। अगरि जे पाण में सुजाॻी न ईंदी त थर जी ईअं ई तबाही पई थींदी। अगरि जे पाण में सुजाॻी न ईंदी त थर जी ईअं ई तबाही पई थींदी। थर खे छो था लावारिस बणायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। वतन लाइ अब्दुरहीम सिर बि ॾिबो आहे, राइमा पेर कॾहिं न पोइ ते कबो आहे। अड़े यार पाण जो क़दम पोइ ते हटायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। वतन लाइ विखूं अने अॻिते वधायूं अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं। अचो अदा गॾिजी पंहिंजो थर बचायूं।